खुशखबरी, खुशखबरी, खुशखबरी। जय जोहार संगवारी हो, आप सब्बो संगवारी ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मैं हूँ हेमा शुक्ला और आप सब्बो ला बताना चाहत हों कि 5 जुलाई, हाँ जी, 5 जुलाई से हंडा तिहार शुरू होने वाला है। तो आप सब्बो ला एकदम इम्पोर्टेंट अपडेट दे बर आए हों। आप सब ला बताना चाहत हों कि हंडा तिहार के टिकट हा ऑनलाइन और ऑफलाइन दोनों हा चालू हो गए है। अगर आप मन भीड़ भाड़ से बचना चाहत हो, साथ ही साथ अपन मनपसंद के सीट में बैठ के पिक्चर के आनंद लेना चाहत हो, तो आप मन अभी जाके बुक माई शो से ऑनलाइन टिकट बुक कर सकते हो। आप मन ऑनलाइन नहीं बुक करत हो, तो फटाफट से जाओ और ऑफलाइन टिकट ला बुक करो। पिक्चर बने हे एन माही फिल्म प्रोडक्शन मा, जेकर निर्माता है मोहित साहू सर जी हा। साथ ही साथ एमा जो डायरेक्शन करे, जे निर्देशक करे, वो है अमलेश नागेश जी हा, भैरा काका। और एमा जो कलाकार मन है, अतना उम्दा उम्दा कलाकार मन है कि मैं आप मन ला का बताऊं, बहुत ही अच्छा अच्छा कलाकार है। पिक्चर पूरा पैसा वसूल पिक्चर है, मतलब आप मन ला इसमें बिल्कुल नहीं लगी कि आप मन के पैसा हा वेस्ट हो गए। तो बस देरी काबर करत हो, जल्दी जल्दी जाओ और बुक माई शो से टिकट। 5 तारीख के सबो झन साथ मिलके मनाबो हंडा तिहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हंडा, हंडा।